मज़हबन मुख़्तलिफ़ में असांजे माण्हुनि खे ॿुधायो इलेक्शनी सियासत हिते अहिड़ी कई वई आहे पोयनि केतिरनि ॾहाकनि खां जो हिकिड़ो ठगी जो ठाह थो नज़र अचे हिते सभु हितां जा चङा मुड़ुस वेठल आहिनि जेके कंहिं न कंहिं नमूने सां बिरादरियुनि जा चङा मुड़ुस आहिनि न त बि इलाइक़े जा क़यादत सुञातल माण्हू आहिनि पर जॾहिं असेंबली में वञनि था त उते वतन जी वारसी नज़र ई कान थी अचे न सिर्फ़ इहो पर वतन खे विकिणण वारनि सां गॾु थी था बीहनि सिर्फ़ु शख़्सी मफ़ाद जे करे उहो सैद हुजे या चांडियो हुजे या बरोच हुजे या मक्सी हुजे या केरु बि हुजे उॾण हुजे या समाट हुजे या बरोच हुजे इएं न थींदो इन करे हिन वक़्त ते ज़रूरत जी शइ जी आहे ज़रूरत जी शइ जी आहे वक़्तनि सां वफ़ा जो हीउ जेको मुंहिंजो हीउ वञण जो सबबु हो मूंखे ख़बर कान्हे आउं छो चुकी आयसि मूंखां दोस्तनि पुछियो साईं अमीर जे अॾे ते कॾहिं मोटंदो कुझु के मूं ॿुधायो मुंहिंजो इनशाला 2023 जी इलेक्शन में मोटी ईंदुसि त ॿुधायो दादा त ठीकु आहे पर भाया छॾे वियो मैदान घणनि दोस्तनि हिकु महीने ॿिनि खां हितां जे नियापाव कया दोस्तनि चयो त हाणे अचो ज़मानत कराए ॿार अचो केस विढ़ूं मुंहिंजो 50 साल सां आउं ॿाहिरि रहियो आहियां हाणे छॾियो त खे 5 साल अंदरि हुजां त ख़बर पवे त हलाली ऐं हरामी वक़्त में कहिड़ो आहे सियासी पार्टियुनि जूं जिदोजहदूं आहिनि पाकिस्तान पीपल्स पार्टी जो हिकिड़ो जिदोजहद जो पासो पर ख़ुसूसन ही 15 साल जेके मुंहिंजी अखियुनि जे अॻियां आहिनि ही जेको मकरूह चेहरो आहे इहो मकरूह चेहरो आहे पाकिस्तान पीपल्स पार्टी जो जेको मूं पोयनि 15 सालनि में सॼो ॾिठो आहे 2008 में जीअं हुकुमरानी कया नव में सिंध जा वसीला गैस तेल सभु कंपनियुनि सां एग्रीमेंट करे छॾियो उन वक़्त ते बि असांजी क़यादत ऐं क़ौमी क़यादत जंहिं विड़ी उनखे वापसि करायो 2012 में इहा सिंध असेंबली सिंध जी विरासत जो कानून पास कयो ऐं हिते असांजा सभु सूबाई असेंबली उन पीपल पार्टी जा मेंबर उन सिंध खे विराइण लाइ वोट कयो पर मूंखे ख़बर नथी अचे हिते घणा ग़ैरतमंद ऐं कांग्रेस उन्हनि बेग़ैरतनि खे वोट कीअं था ॾियनि ऐं पंहिंजी सियासत जो क़िबलो कीअं वतन खां न करे हिन वक़्त मुस्तक़बिल करीब में जंहिं नमूने सां हीउ जेको मक़सदु हो असां हाणे मुंहिंजे कलम घणो बाख़बर हूंदो मलियत कीअं विको अथनि खटो कीअं विको अथनि जाम शोले बि कीअं गिड़िया आहिनि कीअं सिंध जो हुकूमत खे तहफ़ुज़ करणो हूंदो आहे ज़मीनुनि जो ज़रई ज़मीनूं हारियुनि जे हवाले कबियूं ऐं ॿियूं माण्हुनि खे राइशी कोट आबादी स्कीम ते ॾींदियूं आहिनि ईअं न थींदो आहे ज़रदारी माफ़िया ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी जी हुकूमत उन्हनि जो सौदो पिया कनि कूड़ा कागज़ कराईंदा ऐं विकिरो कंदा वञनि जॾहिं हू असांजे उन करे ज़रूरत जहिड़ी शइ थी आहे उनखे उजागर करण जो ज़रूरत हिन जी शइ आहे त सिंध जो अक्सरियत बाअसर माण्हू ऐं बाअसर सियासी जमायतूं सिंध मां हथ खणी वयूं पंहिंजे वतन जो विकिरो करे रहियूं आहिनि उन वक़्त ते केरु ईंदो अॻियां उन करे तव्हां असां ईंदासूं जंहिं में क़ौमी गैरत आहे उहो अॻियां ईंदो ऐं अची जिदोजहद कंदो ही भाड़िया छा ॼणनि वरी मुंहिंजूं रखी सम्झूं पिया गैरत उन करे ही समझनि था त इहे ॻाल्हियूं जेके
गोलियूं था खणी अचनि इन्हनि में कोन हूंदो त वॾ माण्हू उन करे असांजो माण्हू मुतासिर माण्हू ख़ुशूसन असांजो ग़रीब माण्हू उहो सुजाॻ थिए हिननि आसरनि ऐं ॾकनि जी सियासत खे ख़ैरबाद चवे जॾहिं उहो ख़ैरबाद चवंदो तॾहिं तव्हांखे रस्तो निकिरंदो सिंध जी महिरूमी ग़ुलामी ऐं हीअ जेका हिन मुल्क जे अंदरि आहे उन में हिन सियासी जमायत खे हुकुमरानी जेका मिले थी ऐं हर वक़्तु ॾिसो था त केसनि में रिलीफ मिले थो ॿ टे ॾींहं फोटू कढायो वरी निकिरियो अचनि मर्द माइन करप्ट मर्द त मूं ॾिठा पर हिते ज़ननि जे तौर ते करप्ट त उन्हनि जा अच्छा चिठा अची चुका आहिनि उनजी सियासत इहा आहे त पैसे लाइ जेको पैसे जा पुट हुजनि या पैसे जूं धीअरूं हुजनि उन मां अक्सर त माण्हुनि में ऐं उन्हनि खे पुराणे माज़ीअ जे जेको माण्हू मोहबत कंदा उनजो बि अहसासु कोन्हे छो जॾहिं इंसान खे हवस थींदो आहे त पोइ हुन में ईअं अंधो थींदो आहे जेको असां हिते 15 साल पाकिस्तान पीपल्स पार्टी जो इन अंधो थींदो ॾिठो आहे त कीअं वतन जा दुश्मन थी रहिया आहिनि इन करे हिन वक़्तु सिर्फ़ु वोट जो मसइलो न आहे वोट तव्हांजे राय जो इज़हार आहे ऐं तव्हांखे उनखे वोट खे बि ख़ैरत जे हिसाब सां इस्तेमालु करणो थो थिए पर मसइलो सिर्फ़ु इहो वोट जो मसइलो न आहे हिते हिननि खे हुकुमरानी मिले थी भारी दलाली जे तहत ही 50 सालनि में जेतिरा दफ़ा मिली आहे क़ौम परस्त तहरीकुनि खे कुचलण जे एवज़ पंहिंजे वतन जे वसीलनि खे बिगड़ण जे एवज़ इन्हनि खे असां घणा सम्झंदे ख़ामोश था थी वियूं उन करे हितां जो आवाम मूंखे ख़बर आहे 2013 खां वठी इलेक्शन्स हुया ऐं इलेक्शन्स न पुॼा तॾहिं बि ओठनि शहरनि में वाक़ुफ़ आहियां सभिनी सां हितां जे माण्हुनि में जेका सुजाॻी ऐं बहितरी आंदी जीअं साईं इमदाद मोहम्मद शाह आंदी साईं इमदाद मोहम्मद शाह जो हिकिड़ो त हितां तव्हांखे समाजी ख़िदमत थींदो पर तव्हांखे हिकिड़ी ॿुधायां संदसि जोड़ जो 85 ऐं 88 ॿ दफ़ा त मेंबर रहियो सॼी सिंध में अॼु ताईं मेंबर न आहे जेकर रिकॉर्डनि में ॾिठो वञे त साईं कीअं सिंध वतन जी सिंधनि में असां हिफ़ाज़त कई आहे हिकिड़ा माण्हू बात असां चवंदा आहिनि पर हुन पंहिंजे अमलनि सां करे ॾेखारियो आहे उन जिदोजहद जा इरादा रखूं था ही 4 महीना जेको अचणो हुजे मूं तव्हांखे ॿुधायो पर भाॼा कढी विया उन करे हिकिड़ी शइ ज़हन में पंहिंजनि मसइलनि खे हल कंदासीं घटियूं ठाहींदासीं कोठ बि सवारींदासीं नौकरियूं बि इंसाफ़ सां हलाईंदासीं हिते बेईमानीअ जो बेईमान कामोरा ऐं बेईमान सियासतदाननि जो जेको गठजोड़ आहे पर इन खे बि तोड़ींदासीं ऐं वतन जे दुश्मननि जो जेको सॼी सिंध में ध्यानु आहे इन खे बि तोड़ींदासीं ऐं हुन में सगन जो आवाज़ अॻियां वधंदो ऐं बि था करो मुंहिंजूं तव्हां सां मोहबतूं आहिनि पकड़ तव्हां लॻे थो पर हिकिड़ी शइ नंढी रखी छॾियो असांजे सिंध वतन जे जॾहिं का तकलीफ़ अचे थी असांजो रत टहिके थो मूंखां हितां वेठो नथो थिए ऐं आउं वञी उते वञी अॻियां बीहे वञी वेड़ वञी थो अॻियां छा उन लाइ असांखां सिंध सां असांजो सिर लॻे तव्हां सां बि असांजी दिलि लॻे सिंध सां असांजो सिर इहा थो अचे असां सां मोहबत कंदव इहो ध्यानु रखनि त असांजी मोहबत जो महवर असांजी सियासत जो महवर असांजे पंहिंजे ज़ात जो महवर पंहिंजो वतन सिंध आहे ऐं जेकर तव्हां सां मोहबत था करियो त यकीननि तव्हां बि क़िबले जे तरफ़ मुंहुं करे ऐं इहो रुॻो वचन करियो तव्हां ईंदा पंहिंजी हर सियासत में सकरन ऐं काज़ी अहमद ऐं इलाइक़े जा माण्हू सिंध जा मुहाफ़िज़ थी बीहंदा ऐं पाण हिन में इहो जहिड़ो पंहिंजो क़ाइमु रखंदा तव्हांजूं मोहबतूं अजाऊं 8 बजे कराची मां निकितो आहियां जामशोरे ज़िले में जंहिं नमूने सां मोहबतूं पर तव्हांजी त तव्हांजे इश्क यकीननि मूंखे झुकाए ॾिनो आहे तव्हांखे सलाम आहे इंशाअल्लाह पंहिंजी मोहबत क़ाइमु ऐं साथ सलामत जीए सघो